साम्हूं आहे शायदि मुंहिंजो कैमरामैन तव्हांखे ॾेखारे सघंदो हीउ जेको किचिरो ऐं उन खां अलावा पाणी बि बीठल आहे ऐं अंदरि जेको आहे इमाम बारगाह वारी गली में कोई हिकिड़ो ढकिणो बि कोन्हे जितां खां असां हाणे सर्वे करे आयासीं ऐं उन खां अलावा पाणी बीठल आहे गली पूरे में गंदो गटरनि जो पाणी बीठल आहे उन्हनि जो चवणु आहे त असां चेयरमैन खे बि चयो आहे वाइस चेयरमैन खे बि चयो आहे ऐं असां जेको आहे सो टाउन चेयरमैन खे बि चयो आहे पर उन जे बावजूद बि असांखे रुॻो आसरा ॾींदा रहिया आहिनि अञा ताईं सफ़ाई न थी आहे इन हवाले सां तव्हां छा चवंदव? तव्हांजो सुवालु पंहिंजी जाइ ते सही आहे। असल में हिन यूसी खे जेको हींअर टाउन ठही चुको आहे ही तव्हां ॾिसो पिया त काफ़ी अरसे खां अॼु ताईं जहिड़ो पूरो टाउन अनडेवलप आहे। असल में हिते को सोसाइटी कोन्हे, ॻोठनि जो निज़ार ईअं थियो जेके 4 गलियूं आबाद थियूं उतां जे माण्हुनि जो कुझु पंहिंजे मदद पाण जेको आहे कुझु सेवरेज विधो उन हिसाब सां ऐं पोइ गवर्नमेंट बि उनखे अॻिते हलायो जीअं टाउन या यूसी उन्हनि खे हलायो ऐं हिन टाइम हिननि जा बि जेके ॻाल्हियूं आहिनि इमाम बारगाह वारे हिसाब सां उन्हनि जो बि जाइज़ मुतालबात आहिनि। उहे चवनि था त असांजे जेके जलूस जो गुज़रगाह आहे उन खे क्लियर कयो। उन जे लाइ असां पहिरियां बि कोशिशि कई। असांजे टाउन जे तरफ़ां हिननि खे रोशनी जे लाइ जेको आहे रोशनी जो इंतज़ाम कयो वियो ऐं असां टाउन खे लिखी ॾिनो एज़ ए यूसी चेयरमैन। मूं उन्हनि खे बि अपील कई ऐं पंहिंजे मेयर साहिब खे बि अपील कई त उन्हनि जे लाइ उन्हनि चयो वाइदो कयो त शायदि अॼु या सुबुह ताणी उहे लॻी वञनि ऐं अॻिते निज़ाम शायदि बहितर हले इनशाला इहो उमेदु रखूं था। बाक़ी रोड रस्ता गलियूं जेके आहिनि से त कचियूं आहिनि, इन में कोई शक कोन्हे ऐं इनशा ताला असांखे इहा उमेदु आहे पंहिंजी पीपल्स पार्टी खां जेके पहिरियां अॼु ताईं जेके कम थिया आहिनि सिर्फ़ु पाकिस्तान पीपल्स पार्टी कया आहिनि ऐं हींअर बि इनशा ताला पाकिस्तान पीपल्स पार्टी जंहिंमें असांजी यूसी टाउन ऐं मेयर जेको आहे मिली जुली इनशा असां हिन कम खे हलाईंदासीं ऐं बहितर खां बहितर हिन ॻोठ में असां डेवलप कंदासीं, हिन यूसी में डेवलप कंदासीं इनशा। अच्छा, उन्हनि जो चवणु